सिंध जा सुरमा आई शहीद आऊं पानी तकलीफ शुरुआत ने शेर सा कंदस वची हर हर जन्म वरबो मेरा मिठा मेरान में मिलबो वची हर हर जन्म वरबो मिठा मेरान में वरबो मिलबो खत्म हुंदा थी वेंदा चिटे चानण में मिलबो शाह क़ौमत कुर्बान उन्हनि जा लखे एहसान शहीदन जे रत सां रतिया वाला में मिलबो रेस्पेक्ट सर सिंध जे मौक़ जी दावा है सिंध ते 11 खां मथे हमला थिया आहिनि पर तारीख़ शायद आहे त सिंधी माण्हुनि वतन जे जंग ऐं नंग जे हिफ़ाज़त लाइ हर वक़्तु तलवार हथ में खणी सीना सां करे मक़तल जे मैदान ते निकिरी विरंदे वतन जो दिफ़ा कंदे रहिया आहिनि जीअं की शाइर चयो आहे त जॾहिं जंग तबरा वग़ैरह धारिया फोन छॾे भॻा रेस्पेक्ट सर तारीख़ ॿुधाए थी त जॾहिं सिकंदर सिंध ते कार कई त 7 किले में महाराजा सांबत सां गॾु हज़ारे सिंधी सिपाहियुनि पंहिंजी जान जो नज़रानो ॾिनो उन खां पोइ ओलह खां थींदड़ हमलनि खे मुंहुं ॾियण जे लाइ सिंध जो राजा फारिस पंहिंजे लश्कर सां वठी धारनि हमलनि सां विरंदे शहीद थिए थो जंहिंजे नतीजे में सिंध ते धारनि जे कब्ज़े जो ख़ौफ़ चकनाचूर थी वञे थो उन दौर में सिंध जा सिपाही पंहिंजे बंदरगाह पंहिंजे शहरनि ऐं देवल जे बंदरगाह जी हिफ़ाज़त लाइ हर वक़्तु तयार बीचारनि था जंहिंजी शायरी अरबी ईरानी ऐं अरबी गाचूसनि जे तारीख़ी किताबनि में मिले थी रेस्पेक्ट सर उन्हनि जा 16 हमला नाकाम विया जॾहिं त शत्रु हमलो जी में उहे सिंध ते काम थियनि था उन्हें में सिंध जो महाराजा हाथीअ ते सवार थी लश्कर सां वठी विरंदे सिंध वतन लाइ जान कुर्बान करे शहादत माणे थो रेस्पेक्ट सर सुमरन जे दौर में दोरो सुमरो विरंदे वतन लाइ विरंदे पाण खे वतन जो सुमरो साबित करे थो जॾहिं त अर्गुन जे हमले वक़्तु दौला दरिया खान मिर्ज़ा शाह बेग सामूहिक मैदान ते विरंदे शहादत माणे थो उन खां पोइ सागिन अर्गुननि सां मखदूम बिलावल ऐं महमूद दौला दरिया खान ऐं संदन पुट मखदूम संदन पुट महमूद खान ऐं मोटर खान विरंदे वारी थिया रेस्पेक्ट सर मुग़लनि जे दौर में जो खेल सो खाए जी गुज़ार सां शाहनाई जी अॻुवानीअ में हज़ारे सिंधी सिपाही पंहिंजी जान कुर्बान कई वरी जॾहिं अंग्रेज़नि सिंध ते हमलो कयो त हैदराबाद में होशिशी थी थर में रफलो कुली सांगल में सूर्या बादशाह ऐं सखर में हेमो कालानी विरंदे शहीद थिया ऐं जॾहिं त कराचीअ में रामलदीन पांडे अंग्रेज हुकूमत सां बगावत जे ॾोह में फांसी करे थो उन जे दौर में साईं हटू केवल ऐं साईं जीअं सैयद मेश ज़ाहिर जो नज़रियो ऐं नक्शो ॾियनि था अहिड़े नमूने सिंधी तारीख़ में सरी शहीद थी रहे सिराई कुर्बान खवावल रुपलो चोलानी नूरुल्लाह तन्यू मकसूर कुरैशी ऐं सलमान जूं आहिनि रेस्पेक्ट सर ताजो सलमी शहीद थींदड़ सनी अल्लाह कलोरो मुज़फ़र भुजो समेत सिंध जा अनेक योद्धा ऐं देशभक्त आहिनि जेके पंहिंजी पंहिंजे वतन खां जान कुर्बान कई उहो सिलसिलो जीअं जो तीअं अॼु बि जारी आहे अॼु बि हज़ारे अॼु बि सारे सिंधी अॼु बि सारे योद्धा ताजन सेरन जूं अज़ियतूं बर्दाश्त करे रहिया आहिनि उन्हनि सिंधी सभिनी सिंधी सुरमनि खे सुर्ख सलाम आऊं पंहिंजी जाइ हिन शइ सां अचंदुसि जेतूं विरंदे मारियो वेंदे हिन धरतीअ तां वारियो वेंदे दोता तुंहिंजो साथ वेंदो